ई इन्टरनेटयागु खः। संसारय् छुं नं खँ सीके माल धाःसा इन्टरनेटय् माला स्वत धाःसा लुया वइ धाइ। संसारय् ततःधंपिं नांदंपिं साहित्यकारतय्गु किपाःनिसें इमिगु जीवनी व इमिगु बाखं, प्याखं, सफू आदि इन्टरनेटय् स्वये फु। झीगु भाषा साहित्य उखेपाखे पूवंक मदुसां अलोमानं सिमा जक जूसां फुपिन्सं फुफुथें यानाः इन्टरनेटय् दुथ्यकातःगु दु। थन जिं ब्वनाच्वनागु बाखं मध्ये संसारं म्हस्यूपिं नेपाल भाषाय् साहित्यकारतय्गु छुं छुं बाखं नं इन्टरनेटय् दुथ्यायेमा धइगु बिचारं निपु प्यपु बाखं ब्वनाः युट्युबय् नं तया वयाच्वना। थन्थाय् वयाः कवि केशरी चित्तधर हृदयया थाय्‌बु नांगु बाखं सफुतिइ च्वंगु 10पु बाखं नं छपु छपु यायां ब्वनाः युट्युबय् तयेगु बिचार याना। थ्व हे बिचारकथं थ्व सफुतिइ च्वंगु खिचा, बखुं नांगु निपु बाखं ब्वने धुनागु दु। थ्व हे झ्वलय् थौं झसुकाः नांगु बाखं ब्वने त्यना, गुगु बाखं थथे दु। टेबुलय् च्वंगु रेडियोलय् रामकली गत थानाच्वन। न्ह्यःनेसं मेचय् च्वनाच्वंम्ह पुण्यप्रसादं टेबुलय् चुल्यां चुयाः न्हकुतिया न्यनाच्वन। मांनं सितारया तारया मिर लिसे न्हाय्पं ब्वाकाच्वंगु थें मिखा तित्तिसिनाः छ्यं ध्येचुइकाच्वन। वया क्वथा नाप छुं सम्बन्ध मरु, केवल व अन च्वनाच्वन। न वं अन च्वंगु अनेनेगु पौभाः खं, न अन टेबुलय् च्वंगु सुविधा स्वां अर्थात् चमेली स्वांया नँ हे ताः। व नं अन छगू मूर्ति हे जुयाच्वन, तर वइगु पचिं ताल तालय् सं पाःगु थुलि हे जक। अज्याःथाय् छकः सितारं दिरि दिरि, दिरि दिरि यानाः छगू तान काल। अले वं पी मफुत। बाबा, बाबा धाधां समय् ल्हाः बस्वाःबलय् टेबुलय् च्वंगु खाःयागु स्वांछल कुति वयाः तज्यात। अले व झसंक वंकाः व तज्याःगु स्वांछल छु स्वत। वइ पासा नूतननाथ क्वथाय् लुखां दुहां वयाः छु यानाच्वनागु पुण्यप्रसाद धकाः वइगु तल्लीनता भंग यानाबिल। पुण्यप्रसाद, अँ, छुं मयाना, सितार छकः न्यनाच्वनागु का, गुलि बांलाक थाःगु व रामकली गत बा। नूतननाथं दना दना धाल, छं छु केवल गत संगीत जक न्यनाच्वनीगु ला कि संसार गन थ्यन व नं स्वयेमाः। म्हिगःयागु गोरखापत्र मस्वइ ला छं? पुण्यप्रसाद, छु अन सुइकातःपिं ज्वंगु ला? नूतननाथ, का स्व वया खँ, बांलाक स्वये मस्वःनि का वं गोरखापत्र। गज्याःगु खँ च्वयातल? पुण्यप्रसाद, धात्थें स्व स्व, गोरखापत्र अन हे दु। नूतननाथं टेबलं कुतुं वनाच्वंगु गोरखापत्र कयाः पुण्यप्रसादयात बिल। का स्व छं हे। अले थः छगू मेच सालाः च्वन। पुण्यप्रसादं पत्र स्वयाः भचा बिचाः यानाः धाल, धात्थें छु यायेगु आः झीसं? छुं न छुं ला याये हे माली। नूतननाथ, अवश्य यायेमाः। जुजुं थुलिमछि निगाः जूबलय् थ्व छु चिधंखंगु ल्याः ला? म्युनिसिपालिटीया सदस्य ल्ययेगु अधिकार बीगु। पुण्य, गय् ल्ययेगु ले झीसं? नूतन, गय् ल्ययेगु? छगू बालय् वनाः झीगु त्वाः दक्व मुना। पुण्य, झीम्ह हे अप्वः मनू च्वनाः खँ ल्हाये मरु धाःगु? नूतन, का, आम खँ मेगु खँयात धकाः। थ्व खँय् ला मनू ल्ययेत मुनाः सल्लाह यानाः ल्यये ज्यू धकाः थानाय् पुर्माङ्गी वये धुंकल। पुण्य, धात्थें? नूतन, छन्त ह्यय्केत जि छु ज्या मदु ला? नु याकनं, आः सभा यानाः झीगु त्वालं छन्त थनेगु। पुण्यप्रसाद इतिमिति कन। ओहो, आम छु खँ? जि म्युनिसिपालिटी धइगु छु थ्व हे मस्यूनि, गथे जि सदस्य जुइगु? नूतन, व ला खँ धइगु ल्हाल्हां सइ, ज्या धइगु यायां खनी, म्वाःगु हालाच्वने मते नु। छगू तःधंगु बालय् सभा जुल। अमिगु न्ह्यःने त्वाःया मनूत सकलें मुनाच्वन। गुलिं सभा याये मखनाः हीमी चाःपिं ल्याय्म्हत, गुलिं छु जक याइन थ्व मस्तय्सं धकाः धन्दा क्वबिया वयाच्वंपिं बुरात। विशेष यानाः थ्व मनूत मुनाच्वंगु नबिनत खनाः लय्‌लय्‌ताःपिं मचातय्‌गु म्वः म्वः, गुलिं थ्वः थ्वः मुनाः दनाच्वंपिं, गुलिं चाकः लुइक फ्यतुनाच्वंपिं। सकलें सु मनू छ्वःसा जी धइगु बिचारय् मग्न। तर पुण्यप्रसादया मनय् धाःसा मेगु हे खँ लुयाच्वन। धात्थें जितः ल्यइ ला? ल्यःसा जिं छु याये? छुं सःस्यूगु मखुनि। हानं धैर्यं उकी न्वकी। ल्यःसा जि हे जिल, यायां गथे मसइ? हानं दुनेंनिसें ज्या यात धायेवं सफल नं गथे मजुइ? सभाय् अनेक खँ जुल। गुलिस्यां गुम्ह ज्यू धाल, गुलिस्यां गुम्ह। लिपा आपाः हे वाद विवाद जुयाः नूतननाथया प्रबल प्रेरणा पुण्यप्रसाद व मेमेपिनिगु पाखें मदनमान निम्ह थनीगु ठहरय् यात। अले निम्हय्स्यागु नांया दरखास्त च्वयाः 15म्ह 15म्ह मनुखं सही छाप तयाः म्युनिसिपालिटी छ्वत। हानं गोरखापत्र वल। 21गू ब्लकय् गनं छम्ह, गनं निम्ह, गनं गनं स्वम्ह, प्यम्हेसिगु नं नां पिहां वल। पसः पसः पतिं गोरखापत्र स्वयाच्वंपिं न्ह्याथाय् वंसां व हे खँया चर्चा। गुलिस्यां नं फलाना भिं धाल, गुलिस्यां नं फलाना सः। छम्ह छम्हस्यां छगू छगू खँ। गुलिगुलिस्यां नं ला व नां वःपिं मध्ये छम्ह निम्हय्स्यात जि हे मज्यू धकाः अमिगु व्यक्तिगत चरित्रय् नं आक्षेप यात। तर न्ह्यागु हे जूसां व नां वःपिं सकलें लोकसेवा यायेत तत्पर। थुगु विषयय् माःगु सफू माः जुयाच्वन, मस्यू मस्यू खँ अनुभवीतय्के न्यनाच्वन। हानं थःगु योग्यता प्रमाणित यायेगु प्रचार नं जुयाच्वन। उकी मध्ये छम्ह पुन्हि प्रसाद नं खः। मनमनं थथे याये, अथे याये धकाः भविष्यया अनेक कल्पना यानाः सकस्यां यय्केत पासा नूतननाथ नाप गल्ली गल्ली चुक चुकय् दुहां वनाः अनेक प्रकारं नायुगु खँ ल्हानाः प्रचार याना जुयाच्वन। छेँखापतिं भोट बीगु कारणं ई हल, गुलिस्यां कापाःयागु गोपन धाल, गुलिस्यां जाकियागु। तर इमित बांलाक थुइक थुइक खँ कंकं व कार ईगु ज्या इलय् हे सिधय्कल। विक्रम सम्वत 2004 सालया ज्येष्ठ 29 गते सुथंनिसें हे कान्तिपुर महानगरय् देय्बय् न्याः थें सुयां लिमलाः। त्वाःत्वालय् छम्ह हे अप्वः ग्वःम्ह ग्वःम्ह दंपिं दु, वःम्ह वःम्हय्सिगु बाकस तयातल। अन म्युनिसिपालिटीया कर्मचारीपिं, थानाया पुलिस व थ्व सदस्य ल्ययेगु ज्याय् निरीक्षण याकेत नियुक्ति यानातःपिं त्वाःत्वाःया मान्य व्यक्तिपिं छम्ह छम्ह नं च्वनाच्वंगु दु। सदस्य ल्यइपिं मनूत वयाच्वन, थःथः यःम्हय्सिगु बाकसय् कार कुर्काः वनाच्वन। अज्याःथाय् पुण्य प्रसाद नं नूतननाथ नाप मेमेगु त्वाःया निर्वाचन क्षेत्रय् चाःहिलाः थःगु त्वालय् थ्यंकः वल। अन थःपिनिगु निगः बाकस तयातःगुलिं मदनमानयागुलिं सिबय् नं आपाः थःगु बाकसपाखे म्वः म्वः जुयाच्वंगु खनाः नूतननाथयात छकः कृतज्ञतापूर्ण दृष्टिं स्वयाः वं न्हइसा मिस्टर धयाः छेँय् वन। सन्ध्या काये ई जुल, झंगःत थःथः स्वलय् लिहां वयाच्वन। मनूत नं पिहां वःपिं सिकं छेँय् दुहां वःपिं आपाः। तर म्युनिसिपालिटी वनाच्वंपिं मनूत धाःसा सकलें लिहां मवःनि। गुगुं त्वाःयापिं छम्ह निम्हय्स्यां थःथः त्वाःयाम्ह थ्व जुल धकाः सीकाः लिहां वयाच्वन। तर पुण्य प्रसाद याकःचा क्वथाय् च्वनाच्वन, वं थुगु ई जुइ धुंकूगु मस्यू। व बिचार सागरय् लाला कयाच्वन। गबलें जितः सकस्यां मानय् याइ, जिगु नां सकस्यां आदरया वस्तु जुइ धकाः लय्ताइ। गबलें म्युनिसिपालिटीयात थथे बन्दोबस्त यायेगु धकाः योजना दय्कइ। थुगुया प्रकारं अनेक बिचार यायां छकः ला वं थन तक कल्पना यात, म्युनिसिपालिटी मेचय् च्वनाः मेमेपिं सदस्यत नाप वाद विवाद यानाच्वन। तर अबलय् लाक हे नूतननाथ वया न्ह्यःनेसं दन। पुण्य प्रसादया मिखा उखेपाखे वन। नूतननाथया व भचा खिउँगु ख्वालं हे वं निर्वाचन कार्य छुं जुल धइगु सीकल। अले वइगु ख्वालय् अनेनेगु भाव ब्वात। अय्नं वं धैर्य यानाः धाल, फ्यतु मिस्टर, छाय्, छु जुल? नूतननाथं ढ्याक्क मेचय् फ्यतुनाः ममरु ममरु धाल, छु जुल धाये ग्व, झीगु वन वन मछिया उलिमछि परिश्रम ला सितिं वन। 25 गू भोटं मदनमानं त्याकल। पुण्य प्रसादया ख्वाः खिउँल, पलख आतां च्वन, हानं छकः प्वालाक्क नूतननाथयात स्वत, धाल, धात्थें न्हाचः ला झीगु बाकसय् हे आपाः कार कुर्काच्वंगु, आः छु यायेगु? त्वालय् गथे पिहां जुइगु? नूतन, का, म्वाःगु शोक, जूगु जुइ धुंकल, आः छुया विषाद? न्ह्यागुसां त्वालय् दने धुन, उलिमछि मनूया न्ह्यःने निगू खँ धाये धुन, थुलि हे झीत गात। उकिसं नं उलिमछि भोट वयेगु नं ला झीत लोकं मह्वाःगु मखु, तर त्याइगु बुइगु छगू चान्स खः। पुण्य प्रसादं ख्वाः कुतु वइ थें तयाः अय्नं धकाः झ्यातुक चस्कुवातल। बाखं क्वचाल।